प्रदेश भाजपा के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह आरोप लगाइन हे कि राज्य के कोनो भी गोठान म गोबर खरीदी के नाम म वास्तविकता के स्थिति ल नइ बताए जात हे। पत्रकार मन ले गोठबात करत बृजमोहन अग्रवाल ह आरोप लगाइन कि राज्य के कोनो भी गोठान म गाय गोरू देखे बर नइ मिले, एखर बाद भी राज्य सरकार डहार ले अइसे दावा करे जात हे कि गोठान ले लाखों रुपया के गोबर खरीदी करे गे हे। श्री अग्रवाल ह किहिन कि भाजपा के 1 लाख कार्यकर्ता मन प्रदेश के एक-एक गोठान म जाके देखही अउ जब ओमन ल उहां आंकड़ा के वास्तविकता नहीं मिलही, तो एखर खिलाफ जांच के अउ कार्रवाई के मांग घलो करे जाही। भारतीय जनता पार्टी के पास में 1 लाख से ज्यादा कार्यकर्ता है। अगर हमारा 10-10 कार्यकर्ता एक-एक गोठान में एक दिन में चला जाएगा तो 10,000 का निरीक्षण कर लेगा। और ये महा घोटाला है, 1300 करोड़ रुपए का घोटाला है। इस घोटाले में एक-एक गौठान 19 लाख, 25 लाख, 26 लाख का बना है और उन गौठानों में एक भी गाय नहीं है। उन गौठानों में जब गाय नहीं है तो गोबर किसका खरीद रहे हैं? क्या कांग्रेसियों का गोबर खरीद रहे हैं? सरपंच बोलते हैं कि हमारे गांव के विकास का पैसा गौठान में लगा दिया, हमारे मनरेगा का पैसा गौठान में लगा दिया, हमारे वित्त आयोग का पैसा गौठान में लगा दिया। तो गौठान जो है, सिर्फ भूपेश बघेल की सरकार की जो भी योजना होती है, वो भ्रष्टाचार के लिए होती है, वो काम के लिए नहीं होती है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।